वास्तविक री बात बताऊंला। मैं आज तक जिते वीडियो गलत तो बनाया नहीं, छोटा तक हम खेलता। जको एक और थी जको मारा नानेरा रे मायने, जो कियो के मैंने, हे वो हगळा रा हाथा में घड़ियां फेरियोड़ी, थे ही फेर ने आओ कन घड़ी लेन। के भाई मारे कन पया कोनी, दो तीन टाबरा खर्चो कठूं लाऊं, मैं तो गरीब आदमी, कण ले आवां पछे। नहीं, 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 घड़ी फेरो तो थाने लार रेऊं, नहीं बेरा में जान पड़ जाऊं। तो घड़ी कारण तो बेरा में पड़ जा। चौमासा रो मौसम, आजकल बेरा, पहली बेरा में पानी हींचन लेर आवता, 20-25 साल पहली। जण के मैं बेरा में पड़ जाऊं, बहुत देर कहनी पड़ेला, पड़ जाऊं, हाँ, पड़ जा जापरी। आ छोट जापरा जान बेरा में पड़ी घड़ी फेरो तो। जो बेरा में पड़ी जो कहीं गागरी रो बड़को डब्बू, हेजू में जान पड़ता ही। छोटा छोटा, यार पड़गी, पड़गी, बा जावता ही कहीं चाचा रंग कहीं मार दो, तूफान आवे, आंधी ना आवे, जिन धूड़ा रो गोचारा रो, वोचारो, पांखड़िया रो बन जाए करे। पड़ता ही उन माथे अधर लटक गई, कीड़ो जान पकड़ लियो मायने, बोबाड़ा करिया। गांव रा दौड़िया कहीं हो रे के फलाना री बहू पड़ गई बेरा में। जण के भाई एड़ी यूं पड़ गई जो मां जो अपन ही धक्को दे दे, बंधन बंधन काढ़ी बारे। काढ़ी बारे, के बात पड़ी बेरा में? के मैं कहूँ जो मारे घड़ियालो बीन चाहिए। गांव रा कियो रांड घड़ी वात पड़ी मर जाती, टाबर ने रुलाई देती नी। घड़ियालो बीन, घड़ियों की हाली मोटी बाजे। गांव रा कियो 10 एक जणा खोल दी, 10 एक उन धणी रे, इन हाथ फेराई, 10 एक इन हाथ फेराई, ले आओ घड़ियालो बीन। बारियां देख लिए 10-10 घड़िया री टेम। मरती जको दिखी कोनी, घड़ियालो बीन पावे तने। छोटा टाबरा रुलाई देती, बिना बुद्धि री। एड़ी आजकल, पहली पुरानी भोली लुगाई।